जय जोहार देखइया जम्मो संगवारी मन ला दीपक बावनकर के नमस्कार। संगवारी हो, आज हमन जेन अतिथि मेहमान ला हमर स्टूडियो में बला हन, ओकर नाम ऐसे तो जीवन लाल हे, लेकिन गोल्डन के नाम से वो प्रसिद्ध हे। त गोल्डन जी, आपके बहुत बहुत स्वागत हे हमर स्टूडियो में। जय जोहार। छत्तीसगढ़ में हूँ, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ, जय जोहार कहत हूँ सब्बो जम्मो पब्लिक मन ला, जोन अतेक सुंदर मोला ये स्टूडियो में बुला के जो मान सम्मान करे हो, तेकर बर मैं पूरा जम्मो मोर कलाकार के तरफ से आप जय जोहार और सब जने बहुत बहुत धन्यवाद। त जीवन भाई, सबले पहले ये बताओ कि आपके नाम में ये गोल्डन शब्द कैसे जुड़ गए? पहले मोर नाम जीवनलाल साहू तो शुरू से चलत रहिस हे और मोर एक प्रेरणा रहिस हे। शुरू शुरू में मैं बॉलीवुड के सुपरस्टार जितेन अउ मिथुन ला देखंव, तो मोर मन में भी जागरण होइस, काबर महूँ नहीं भाई वैसे टाइप के स्टाइल मारों या पहनाव ओढ़ाऊँ। तो सबसे प्रेरणा के सूत्रधार मोर जितेन और मिथुन हे। तो ओला, ओकर नकल तो सब कोई करथे, ओकर जैसे तो बने के कोशिश नहीं कर पाए, लेकिन जो भी है, आज मैं ओकरे प्रेरणा स्रोत से आज ये गेटअप अपनाए। तो मोर नाम जीवनलाल साहू मोर माता पिता जी रखिस, और गोल्डन साहू जो नाम होइस मोर गेटअप से, वो मोर धर्म पिता आदरणीय सुंदरानी प्रोडक्शन फिल्म्स के डायरेक्टर मोहन सुंदरानी जी ये नाम मोला दिस। आप ला ऐसे पता चले कि आप कोई सरकारी दफ्तर में काम घलो करथो, तो ओकर संगे संग ये कलाकारी ला कैसे मैनेज करथो? मतलब, मैं अभी गवर्नमेंट जॉब में एग्रीकल्चर में हूँ, तो वहाँ ऐसे कोई छूट के प्रावधान नहीं है। कई बार तो मोला वहाँ से नोटिस भी मिलिस, लेकिन ओकर मैं सम्मान करे और अपमान भी नहीं करे। मोला नोटिस तो आना जाना है, कला ला तो अपन दबा के नहीं रख सकन, तो कला ला भी करना है और नौकरी भी करना है, ताकि जीवन यापन चलते रहे। तो मैं अधिकारी मन के जो मोला पत्र मिले, ओला जवाब भी देवों कि भाई मैं कलाकार भी हूँ, तो मोला कम से कम छूट तो दिया जाए। ऐसे करते करते मैं हर आज ये लाइन में पहुँचे हूँ। का का प्रतिभा है आपके अंदर गोल्डन जी, गायकी के, एक्टिंग के, अउ का का जिनिस कर सकते हो? सबसे पहले ज़्यादा मोर एक्टिंग करिस हे। एक्टिंग मतलब डायलॉग ऐसे बोलना, और सबसे ज़्यादा मैं प्रभावित हूँ अजीत और अमरीश पुरी, ये मन ला प्रभावित हूँ। तो ओ मन होइस, ओकर बाद मोला एक्टिंग के और डांसिंग तो मैं शुरू से करत रहे हूँ। मैं हर मोर माता पिता जी के मैं बहुत आभारी हूँ, ऋणी हूँ। माँ बाप के कर्ज तो ये दुनिया में का सात जन्म तक नहीं चुका सकन। तो मोर माता पिता जी रिक्शा चला करके, पिताजी हर मोला होली क्रॉस स्कूल बैरन बाजार में, वहाँ मोला दीक्षा शिक्षा दीस, जेकर मोर ऋणी हो जीवन भर। तो वहाँ मैं पढ़ लिख करके आज पीपी 1 से लेकर 11 तक पास हुए और पढ़ते पढ़ते ही मैं हर कला के प्रति समर्पित हुए। बने ढंग ले आप कलाकारी में हो, अउ अभी वर्तमान में कौन कौन से संस्था संग जुड़ के काम करत हो आप? मैं अभी छत्तीसगढ़ के जाने माने जस भजन सम्राट दुकालू यादव जी, जो मोर प्रथम गुरु जी है, ओकर मंच में मैं एक छोटा सा कलाकार हूँ। और मैं सौभाग्यशाली मानता अपन आप ला, कई मन तो ओला देखे बर तरस जाथे, लेकिन ओकर मैं साथ में मंच में हवंव, ये बहुत बड़े जगत जननी माता रानी के आशीर्वाद और ख्वाजा गरीब नवाज के मोर करम है, जो मैं ओकर चरण के बराबर भी नहीं हूँ, धूल के बराबर, तो मैं ओकर मंच में एक छोटे से कलाकार हूँ, सेवा करता हूँ। और जस गीत के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ के बाहर दूसरा प्रदेश में भी मोला गोल्डन साहू के नाम से जाने जाथे। कतना ठन पिक्चर में काम कर डारे हो आप गोल्डन भाई? मैं अभी तक के 35-40 ठन पिक्चर में काम कर चुके हूँ और एल्बम कम से कम 350 से 400 तक के, और मंच में कम से कम अनगिनत, हर साल में कम से कम 50 से 60 मैं मंच के प्रोग्राम में पार्टिसिपेट करता हूँ। दुकालू यादव जी के अलावा एक संस्था है सिंगर्स क्लब, सलीम खान जो डायरेक्टर है ओकर, और ललित अग्रवाल जी ओकर फाउंडर्स है। ओकर बैनर तले मैं कई सारे हिंदी इवेंट्स में भी जाथों और प्रोग्राम करथों, और धीरे धीरे ओकरे संस्था से क्रॉकेट ट्रैक में गायन के माध्यम से पब्लिक के बीच में भी परफॉर्म करे ला चालू करे हूँ। बहुत बढ़िया। तो ऐसे कोई है एक्टिंग जेला आप करना चाहत हो, ऐसे कोई कलाकार जेकर जैसे आप बनना चाहत हो, ओकर जैसे एक्टिंग करना चाहत हो, ऐसे कौन से कलाकार है जेला आप अपन आइडल मानत हो, ओकर जैसे काम करना? मैं मिथुन और जितेन ला ज़्यादा प्राथमिकता देता हूँ। ओकर टाइप के मैं पूरा प्रदेश, छॉलीवुड, बॉलीवुड ला मैं दिखाना चाहता हूँ कि अभी हमर छत्तीसगढ़ में भी एक ऐसे कलाकार है जो बॉलीवुड ला टक्कर दे सकथे। तो मैं भी चाहूँ कि जो कलाकार एक वो होथे जो हर काम मिले वाला, चाहे वो छोटे से छोटे रोल भी रहिथे, वो बहुत बड़े, एक छोटे से क्लिक बहुत भारी ऊपर तक पहुँचाथे, ये मोर मानना है। तो मोला अगर छोटे से भी काम मिले, 1 सेकंड के भी, तो मैं करे बर, चाहे कोई भी रोल हो, मैं करे बर तैयार हूँ। और ओला संदेश दूँ कि भी छोटे कलाकार और छोटे जो हमन ला मिलथे काम करे के, हाँ, सीन में। वो कोई छोटे नहीं रहे, बड़े समझो। पर्दा में दिख गए, वो सबसे बड़े अहम बात है। कला बर जैसे आप कहत हो कि छोटे हो रोल चाहे बड़े हो, ओला करना चाहिए, बहुत अच्छा बात है। जी। काबर कि कई ऐसे फिल्म है जेमा कई बड़े-बड़े कलाकार मन छोटे-छोटे रोल करे, लेकिन वही छोटे रोल है, ओमन ला बड़ प्रसिद्धि दिलाए है। जी। त अभी जो ये क्षेत्र में नवा-नवा कलाकार मन आवत हे, तेन मन ला आप का बोलना चाहू, कैसे आए ये लाइन में, ये क्षेत्र में कैसे आए? आए के पहली का-का उदिम करे, का सीखे, पढ़े, कहूँचो करे, का आप बोलना चाहू? अभी जो भी नया-नया कलाकार आवत हे, एमन तो ट्रेनिंग लेके आवत हे, और ट्रेनिंग के अलावा माता पिताजी के भी कुछ ओमे योगदान देथे। गुरु, सबसे पहले चीज होथे गुरु और माँ बाप, जो घर से हमला संस्कार मिलथे, वो सबसे बड़े टैलेंट होथे। उठना बैठना, कैसे अपन ला बड़े छोटे से बात करना, सबसे बड़ा कला चीज, कला तो वो होथे। कलाकार के मतलब ये होथे, आज जो अपन कला करे हन, कल हम ओकर से अच्छा करे के कोशिश करबो। कलाकार यानी आज जो करे हन, ओकर से अच्छा कर अपन कल देबो, ये होथे कलाकार। बहुत बढ़िया। तो मैं तो सीखे नहीं हूँ, उस समय कोई इंस्टीट्यूट नहीं रहिसे, तो मैं मंच में देख-देख करके छोटे से बड़े कलाकार है, जैसे दुकालू भी है, जोन मोर की जस भजन सम्राट गुरुदेव है, दिलीप षड़ंगी जी है, मोना सेन है, ये मन के प्रोग्राम ला देख-देख के मैं सोचा हूँ कि मैं काबर नहीं वो स्टेज में जा सकूँ। मैं तो कलाकार बने के कोशिश करत हूँ, तो मैं काबर वो मंच में नहीं जा सकूँ? तो धारणा करे हूँ। तो सबसे पहले माता जी ले मैं हर, और सबसे पहले मोला मिलिस मौका महामाया माता रतनपुर। मंदिर रायपुर में। अच्छा। सबसे पहले मोला गाए के मौका वहाँ मिलिस। वो टाइम बने रहिस हीरो नंबर 1 सुंदरनी प्रोडक्शन के, ओमे जस गीत रहिस हे दुकालू यादव जी के, तोर आँखी में छलके दाई, ममता उमर उमर के। तो माँ से बढ़कर कोई दुनिया में काकरो स्थान नहीं है, माँ के पैर के नीचे स्वर्ग है। तो मैं माँ ला प्राथमिकता देता हूँ और माँ से ही मोर जोन हाईलाइट होय, तेन माँ से होय। बहुत बढ़िया सोच है, बहुत बढ़िया विचार है आपके, गोल्डन जी। एक जैसे कलाकार हो आप, और कलाकार के मैं मुँह से सुने घलो कि आप कलाकार मन के बहुत इज्जत करथो, ओमन ला प्लेटफॉर्म दिलाथो, बने, अगर कोई अभिनेता है, अभिनेत्री, तो ओला डायरेक्टर से मिलाथो, प्रोडक्शन हाउस लेके जाथो, बहुत करथो आप कलाकार मन बर। जी, जी। बने बात है। अभी जो कलाकार मन के स्थिति है, तेला लेके आप कतना संतुष्ट हो? कलाकार मन के स्थिति तो बहुत अभी दयनीय है, काबर के कला ही सब कुछ है ओकर। अब जैसे कई झन के नौकरी है, तो नौकरी और कला दोनों से ओकर पालन पोषण होथे बाल बच्चा परिवार के। अब जेकर पास नौकरी नहीं है, तो मैं छत्तीसगढ़ शासन से जो आज वर्तमान में है, और मैं ओकर से यही विनती करना चाहूँ कि जो कलाकार मन ला लाभ मिलना चाहिए छत्तीसगढ़ शासन से, वो नहीं मिले है, तो मैं छोटे से छोटे कलाकार, चाहे वो स्पॉट बॉय क्यों ना हो, तो मैं छत्तीसगढ़ शासन से यही अपेक्षा चाहूँ कि ओमन ला भी एक अच्छा मंच मिले, पहचान मिले और शासन से ओला लाभ मिले या नौकरी मिले। और हाथ जोड़कर विनती है मोर शासन से, और हमार बर अभी वर्तमान में छत्तीसगढ़ शासन भूपेश बघेल जी भी आए हैं, तो वो भी अच्छा अच्छा काम करत हे। रमन सरकार भी जो करिस हे तो करिस हे समझो। और हर जगह हमर छत्तीसगढ़ी फिल्म मिलत हे, चाहे मैं काम करे हों चाहे ना करे हों, चाहे कोई भी कलाकार, तो मैं ओकर से खुश हूँ कि भाई मैं नहीं करे हों तो का, कोई तो करत हे। तो ये बहुत मोला खुशी होथे कि कलाकार मन के एक पहचान छत्तीसगढ़ और बॉलीवुड ले टक्कर देत हे आज के तारीख में। तो मैं छत्तीसगढ़ शासन के भी बहुत आभारी हूँ कि अच्छा प्रयास करिस और आगे भी करही। और स्टूडियो बनाया जाए ताकि छोटे से छोटे कलाकार मन ला अपन पालन पोषण बर एक प्लेटफॉर्म मिले। और जो मैं आप बोले हो कि मंच में आप मौका देते हो कोई ला, प्रोड्यूसर डायरेक्टर, ये मैं नहीं कर रहा हूँ, ये माँ के आशीर्वाद है। जब तक मोला वहाँ से आदेश नहीं होय, हो सकथे किसी जन्म में मोर कुछ छूटे रहिस होही, ये जन्म में मैं सेवा करके मोर नाम होए, ये टाइप से मोर जरिया हो ना आप तो। हाँ, तो मोर भी ऐसे रहिस हे, तो मैं संतोष थापा ला भी बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ कि मोला फिल्म लाइन में लाइस और पहला दिस बैगा और भूत में। जब मैं नया नया रहेंव, कोई एक्टिंग नहीं आत रहिस हे, तो बोलिस भैया कोई अजीब टाइप का आदमी लाओ, तो अजीब टाइप के मैं रहेंव। और नेचुरल में तो मैं एकदम सामान्य हूँ, और पिक्चर में मैं नेगेटिव रोल करता हूँ, मंच में भक्ति भावना वाले दिखता हूँ। और मैं माँ के प्रति जो भी है आज पहचान जो है, और पब्लिक के, और जो भी आज सिंगर है, मैं भी चाहता हूँ कि महूँ गायक बनों। डांस जो भी आथे, मैं कोई भी कोरियोग्राफर देख के नहीं करेंव, मैं डांस डायरेक्शन खुद करता हूँ। और कोरियोग्राफी में मनोज दीप है, चंदन दीप, जेला देख के मैं सीखे हूँ मंच में। अब ये जो आप अतना सारा अंगूठी पहने हो, वो पहने हो अतना सारा, एकर का राज है? गोल्डन साहू नाम जो दिए है, मैं गोल्डन साहू के विपरीत, मतलब वैसे दिखों, ये टाइप के गोल्डन धारण करेंव। और मोर नाम बॉम्बे में एक रहिस हे रज्जाक खान करके, तो मोर गेटअप ला बाबा भाई के नाम से वो यहाँ एक सलीम खान जो इवेंट डायरेक्टर है, वो बोले भी एक ऐसा गेटअप है, बॉलीवुड में उसको ले जाओ और उस गेटअप को आप अपनाओ करके। तो वहाँ से मैं और ज़्यादा प्रभावित हो गया। और मैं काकरो नकल नहीं करूँ, जो है मैं स्वयं हूँ, गोल्डन साहू। बहुत बढ़िया, बहुत बने लगिस हे गोल्डन जी आपसे बातचीत करके। त संगवारी हो, ये रहिस हे जीवन लाल साहू उर्फ गोल्डन साहू। गोल्डन के नाम से पूरा छत्तीसगढ़, पूरा रायपुर में जीवन भाई हा प्रसिद्ध हे। त आज हमर पहुना बने रहिस हे जीवन लाल जी हा, अउ आगू भी एक नया पहुना के साथ हम फेर हाजिर होबो। तब तक इजाजत दव, जय जोहार। जय जोहार जम्मो संगवारी, और जय जोहार टीम पूरा मन ला मोरो जय जोहार। और मीडिया जो हम कलाकार मन ला हाईलाइट करथे, ओकरो बहुत बड़ा योगदान है, ओमन ला भी बहुत बहुत धन्यवाद।